يا پرکاشاروں ہاں بارہ سال جی کو طالب علم پر ونیان بیان بیان کرن وڑیوں مسالو ونیان طالب علموں گاو اور روپار دغماریتو نرمی دے وسن اڑو تو ایں صبح ایں دی عطا کرنی ہے

ਆਪਾਂ ਕੋਲ ਆਏ ਅਤੇ ਭਾਰਤ ਆਉਣ ਦੇ ਨਾਲ ਕਾਨਾਂ ਨੇ ਜੈਉਣਾ ਕੀਤਾ ਤੇ ਯਾਰ ਨਾਲ ਖਦਾਵਿਆ ਗੁਰੂ ਦੇ ਸਿੱਖਾਂ ਨੇ ਬੁਣਿਆ ਸਿੱਖੀ ਬੀਬੀਆਂ ਨੇ ਜਉਣਾ ਕੀਤਾ साधु मुनि ते साथ दरसैं श्री महाराज पुल्ली के आप नसीहदा अच्छा। बलि काम देख के शंकर मुनि गए श्री चित्रनाथ ग्रंथ से सोई जन्न सोई कथा है उसमें अध्यात्म की बात है और हम भगवान करेंगे

ਇੱਥੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਬਾਬਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਲਾਈ ਯਾਰ